जय माता जी री। राजस्थान वो प्रदेश है जठे रा पांच रतन बहुत प्रसिद्ध रह्या है। डॉक्टर शक्तिदान जी कविया लिखे कि संत सती अर सूरमा सुकवि साहूकार, पांच रतन मरु प्रांत रा शोभा सब संसार। कि पांच रत्नां री समग्र संसार में शोभा है। सतियां री, सूरमा री, सुकवियां री, साहित्यकारां री, साहूकारां री। वे लोग हमेशा ई धरती माथे अमर रह्या, जका लोक हितार्थ जिया और लोक हितार्थ आपरा प्राण समर्पित कर दिया। वांरी गांव गांव में, वांरी बांठे बांठे खने पाषाण पुतलियां स्थापित है और इण बात री साख भरे कि ए मिनख आपरे सारू नहीं, बल्कि लोक रे सारू प्राण समर्पित कर दिया, आपरी बात कायम राखी, आपरे जीवन मूल्य माथे जिया। वीर रस रा श्रेष्ठ कवि नाथू सिंह जी मेहारिया आ बात लिखे कि राजपूती और भक्ति, यानी वीरता और भक्ति, आ कोई रे बाप री बपौती नहीं है। जिका लोग करे, उवांरी हुवे। बिने करियां आ किणरी नहीं हुवे। जो करसी जिणां री हुसी, आसी बिन नूती, अरे आ ना किण रे बाप री भक्ति रजपूती। के रजपूती और भक्ति आ कोई रे बाप री बपौती नहीं है। आ जका लोग करेला, उवांरी ज हुवेला। इण पेटे अगर आपां राजस्थान और राजस्थान में आथूणे राजस्थान री बात करां, तो मैं आपने कई बार निवेदन करूं कि राजस्थान वो प्रांत है जठे रा लोग, चाहे किणी जाति रा रह्या होवे, किणी समुदाय रा रह्या होवे, किणी तबके रा रह्या होवे, किणी अंचल रा रह्या होवे, लेकिन श्रेष्ठ वीर हूं वीर होया हुआ आदमी, चाहे कोई जाति में होया होवे। हर जाति रा आपरा, राजस्थान रे आथूणे इलाके में हर जाति रा आपरा एक लोक देवता है। मैं आज आपने एड़े ही एक अज्ञात लोक देवता री बात करूं, जिको, हालांकि वे सीमित क्षेत्र में है, जाति विशेष में मान्य है, लेकिन वो लोक रे वास्ते आपरो जीवन जिया और लोक रे वास्ते आपरो जीवन समर्पित कर दियो। जाटां में एक मशहूर जात है नैण, और नैण जाति रो जद आपां इतिहास खंगालां, तो सीधो सी आपां सामने बात आवे कि नैण है वो चंद्रवंशी है, यानी तंवरां में उणरो जो उद्गम है, वो तंवर राजपूतां में निकल्योड़ो है। दिल्ली रा जका तंवर अंतिम शासक है अनंगपाल जी, अनंगपाल जी रे कह्या जावे कि 12 बेटा था, और 12 बेटा में एक बेटा था नैणसी। नैणसी री जकी संतति है, वो जाट बण गया और वो नैण जाट बाजे। नैण स्वाभिमानी रह्या है, साहसी रह्या है। क्यों कि जात स्वभाव न मुच्यते, क्षत्रियत्व रो जको रक्त है, वो रक्त उणां री रगां रे मांय प्रवाहित होयो है। इण वास्ते वे उणां कदी स्वाभिमान रे साथे समझौतो नहीं कियो। भले ही वे खेतीखड़ बण गया, भले ही वे हलधर बण गया, लेकिन साहस रे साथे, स्वाभिमान रे साथे, आपरी मरट रे साथे, आपरे मटोट रे साथे वो आपरो जीवन यापन कियो। और जद जद वांरे स्वाभिमान माथे चोट हुई, वांरे मरट ने किणी ललकारियो, वांरे जमीर ने किणी जगायो, तो खेतीखड़ जात ही संघर्ष नहीं कर सकी, लेकिन उण जागा रो त्याग कर दियो, तागो कर दियो उठे। भले ही भीराणी बेलासर हुवे, भले ही ढींगरसी रे ठाकरां रे अत्याचार रे खिलाफ नाथूसर छोड़णो हुवे, वो उठे तागो कर दियो, उठे वो छोटफिटो कियो, वे उठे रह्या नहीं। आगे जार खींदल जी जाट होया और खींदल जी बामटसर में रहता और वहां कहा जावे कि दो बेटा होता, एक बेटो तो ऊदो जी और एक बेटो रो नाम होतो ऊमो जी। उण टेम गुरु जम्भेश्वर समराथल धोरे माथे तपस्या रहता और बहुत भयंकर अकाल पड़ियो। आधो रह गयो ऊखळी, आधो रह गयो छाज, सांगर साटे धण गई, अब मधुरो मधुरो गाज। इतो दराळ अकाल पड़ियो। और उण दराळ अकाल रे मौके मऊ माळवे जावे और गुरु जम्भेश्वर उन्हें समराथल धोरे माथे रोक और विक्रम संवत 1542 काती बदी अष्टमी सूं ले और दियाळी तक वो एक अनुष्ठान चलायो, बिश्नोई संप्रदाय रो दीक्षा समारोह चलायो, वो बिश्नोई में वो दीक्षित किया। तो उण टाइम खींदे जी रा जका बेटा होता, ऊमो जी, ऊमो जी तो जाट ही रह्या, और वो जका भाई हा ऊदो जी बिश्नोई बण गया। और ऊदे जी री संतति में आगे जा और सोनंग जी नैण होया। सोनंग जी नैण विक्रम संवत 1613 बैसाख री आखातीज रे दिन केलनसर गांव में आपरो घर बसायो, उठे आपरो आसरो कियो और खावे री थापना करी। अब खावो जको शब्द है वो भी बिश्नोई संप्रदाय में किसी संदर्भ है। खावो बा स्थान है जठे बिश्नोई आपरे थापन हूँ, आपरे गायणा हूँ, सामूहिक रूप हूँ जागण करावे, उठे कीर्तन करावे और पहाड़ बणावे। और पहाड़ एक पवित्र अभिमंत्रित जल और वो बिश्नोई लेवे और केवे कि पहाड़ लेणे पछे बिश्नोई बणे, वो बिश्नोई सही हुवे कि म्हारी पाळ लेरीज गी, म्हां पाळ दे दी। पाळ ने बहुत ही पवित्र जल माने, वो स्थान खावो कहलावे। सोनक जी री संतति में आगे जा और खंगार जी हुए ई केलनसर। अब आ अठे मैं एक और निवेदन कर दूं, उल्लेखण जोग है कि केलनसर गांव केला जी भील रे बसायो है। केला जी भील बड़ो पराक्रमी आदमी हो, बड़ो संघर्षशील और साहसी आदमी हो। वो पाबूजी रो परम पुजारी हतो। वो आपरी पाबूजी री आस्था में पाबूजी रो नाम आखी राखण वास्ते वो एक कुओ खोदा, उरो नाम पाबूसर हो। केलनसर में उण टाइम दो सागरी कुआ हता, एक पाबूसर और एक समीर कुओ बाजे। सोनक जी आपरे नाम हूँ केलनसर में सोनला री नाडी खोदाई। वो दिनां जल रो अभाव हो, इण वास्ते लोग कुआ खोदावता, नाडियां खोदावता, बावड़े खोदावता, और नाम हमेशा आखी रहता, और नाम हमेशा अमर रहता। तो सोनक जी री संतति में आगे जार खंगार जी होया और खंगार जी रे दो बेटा और एक बेटी हुई। खैर, एक बेटो रो नाम विजय जी नैण, और विजय जी नैण कह्यो जावे कि बड़ो वीर होतो, बड़ो पराक्रमी होतो, बड़ो स्वाभिमानी और जीवट और बलिष्ठ आदमी होतो। उण टेम ई आथूणे राजस्थान में सिंध रे सिराइयां रो, अठीनले मुसलमानां रो बड़ो आतंक हो। वे आतताई आवता और गायां ने हरण कर ले जावता, गायां ने घेर लेता सामूहिक रूप हूँ और वे गायां ने ले जावता। गायां ने अगर पाछो नहीं घेरतो वे गांव रो धणी या उठे रा लोग, तो बड़ो अपमानजनक मानीजतो कि थारे गायां लेगी। इण वास्ते लोगां कह्यो कि छतरी मरे धेन रज छाया और वरे अपछरा करे बधाया। और एक कवि कह्यो है कि धर छूटे लूटे धरम, गृह कटका गाय, उण वेळा नर आळसे, तो पछे कुळ छतरी न कहाय। तो बिश्नोई केलनसर का तत्कालीन जागीरदार उणां खने गया कि थे म्हारा जागीरदार हो, म्हारा धणी हो, म्हारी गायां सिंध रा सिराई या अफगान रा जका भी लोग आया हुए, वो म्हारी गायां ले जा रिया है, तो आप म्हारी गायां री रक्षा करो। आ बात है विक्रम संवत 1643 भादवा वदी आठम री, कि म्हारी गायां री रक्षा करो। अबे हर लोग आपरे हिसाब हूँ जीवता, हर लोग आपरे हिसाब हूँ लोगां री मदद करता। ठाकरां कोई ई बात ने घणो कान नहीं दियो। इण वास्ते लोगां कह्यो है कि भाई, अगर सरग देखणो है तो खुद ने मरणो पड़े, अगर सतियाळू सांग काढो तो खुद ने मरणो पड़े। मतलब आपने वो जीवटता बताणी पड़ी। उण टेम विजय जी कह्यो कि भाई, गायां आपां री गी है, गायां बिश्नोइयां री गी है, तो गायां मैं घेर लाऊं। उण टेम जके आप घोड़ी रे माथे जीण कसन लागे तो घोड़ी रो शरीर तो कंपायमान हो गयो, घोड़ी हींसण लागी, ए बड़ा अपसगुन मानीजे। और लोगां कह्यो कि आपने अपसगुन होया है, तो वो कह्यो कि सूर न पूछे टीपण और शकुन न देखे सूर, अरे मरणा नु मंगल गणे समर चढ़े मुख नूर। कि सूर हुए, अठे कोई कवि बांकीदास आ नहीं कि कोई जाति विशेष रो सूर हुए, वो के जको भी सूर हुए, वो टीपणो पूछार, मोरत पूछार युद्ध में नहीं जावे। अगर मोरत पूछार युद्ध में जावे तो युद्ध कणे लड़े? सूर न पूछे टीपणो, सुगुन न देखे, वो सुगुन ही नहीं देखे कि घड़ो खाली आ रियो, भरियो आ रियो है। और वो जकी टेम रणांगण में चढ़े, मरणा नु मंगल गिणे, वो के मरणे तो जा रिया हां, मांगलिक अवसर है म्हारे लिए, तो मरण महोत्सव मनावण जा रिया हां, तो म्हारे लिए वो बड़ो पावन दिन है। इण वास्ते म्हाने कांई सुगन, कांई सरोदो, कांई ज्योतिषी म्हारा कांई करेला। मेह मौत घर रिजक रो कागज साईं हथ, कि अगर मरणो है तो वो कागज ईश्वर रे हाथ है। और वे एड़ा जका सूरवीर हुए, वो जाति हूँ कोई मतलब नहीं है, वे वास्तव में सूरवीर हुए। और इण वास्ते तो कवियां कह्यो है कि मतवाळा घूमे नहीं, ना घायल वरड़ाय, बाल सखी ऊ द्रंगड़ो, जठे भड़ बापड़ा कहाय। कि एड़े गांव में, एड़े जागा माथे मैं उरे तो लांपो लगाऊं, मैं उरे तो लाय लगाऊं, जठे न तो मदोन्मत्त सूर रणांगण में चढ़ण वास्ते घूम रिया है और ना घायल बरड़ा रिया है, अर नहीं कर रिया है, तो वो गांव बड़ो कायर है, डरपोक है। एड़े गांव रे लारे तो मैं अळीतो लगाऊं, एड़े गांव रे लारे मैं लाय लगाऊं। बाल सखी ऊ द्रंगड़ो, जठे भड़ बापड़ा कहाय, वीर वीर हुए, वो बापड़ा बाजे। इण वास्ते तो कवियां कह्यो है कि अगर आप भेख ले लियो, भेख हूँ कोई भगत नहीं हो। अगर आप गहणो पहर लियो, गहणो कोई अप्सरा नहीं हो सके। आ पोथी ले ली, पोथी सूं कोई पंडित नहीं हो सके। और अस्त्र ले लिया, यूं कोई सूरवीर नहीं हो सके। इण वास्ते कवि कह्यो है कि भेख लियां सूं भगत नहीं और होय न गहणे हूर। अरे पोथी सूं पंडित नहीं, नहीं शस्त्र सूं सूर। आ ई बात किसना जी छींपा कही आपरे सोरठा में कि हाटां में हथियार सिकलीगर राखे सदा, पण भारत पणियां भार कोई क बांधे किसनिया। कि सिकलीगर वे दुकान रे में हथियार सजायोड़ा राखे, लेकिन कोई सो आदमी बांधे कद, तो भारत पणियां भार कोई क बांधे किसनिया। तो विजय जी शस्त्र ले आपरी घोड़ी माथे चढ़िया और घंटियाली गांव जाव, घंटियाली एक केलनसर रे पाखती ज गांव है, पातावतां रा गांव है। उठे जावता वो आतंकवादियां हूँ, गायां रे चोरां हूँ, लुटेरां हूँ, बोकार भिड़िया। बोकार भिड़िया तो बड़ो भयंकर संघर्ष होयो। घायल हो गया, घण जीते जोधार हारे, लेकिन फिर भी वो हारिया नी, गाय छोड़ा ली। और उन मरणासन्न अवस्था रे माया घोड़ी गायां सहित पाछी केलनसर गांव में लाई, जठे उणां शरीर शांत होयो और वो जठे गायां बैठती गोयर, गायां बैठण रो स्थान, वो गोयर में ही उणां ने समाधि दिरीजी, उणां रो आज उठे स्थान है। और लारले साल केलनसर रा बिश्नोई नैणा करीबन 20 लाख रुपया लगाए और वे उठे विजय जी नैण री बहुत भव्य छतरी बणाई। म्हारा मित्र भीमाराम जी बिश्नोई मने पूरी जाणकारी दी। मैं स्कूल में उणां साथे हो भेळो, वे बातां बतावता, मैं वो वादो कियो कि मैं एक दिन आपरी इण बात ने म्हारी ढळगी रातां बहगी बातां पार्ट में भी हाल मैं थोड़ो लिखूंगा और कदी मैं म्हारी यूट्यूब चैनल माथे मैं आ बात और साझा करूंगा, ताकि लोगां ने आ बात पतो चाले कि भई आथूणे राजस्थान में गो रक्षा खाली राजपूत जूझिया हुवे, खाली चारण जूझिया हुवे, एड़ी बात नहीं है। जाट जूझिया है, बिश्नोई जूझिया है, नायक जूझिया है, मेघवाल जूझिया है, यानी हर जाति रो आदमी, चाहे कणी जाति रो रहे, चाहे बाणियो रह्यो होवे, भले उणरो काम कलम हुआ, लेकिन मौके माथे वो भी तलवार चलाई है। ई बात में कोई संशय नहीं है, ई बात में कोई दो राय नहीं है कि आथूणे राजस्थान में गोरक्षा हर जाति रे आदमी आत्म बलिदान दियो है, रणांगण में रीठ वजाई है और गायां री रक्षा करी है। तो छतरी पाणी न पिए, गायां घेर लियां। अगर गायां घेरीज गई तो वे मर्दां गायां घेरण पाछे पहला पाणी नहीं पियो। इरे वास्ते तो ईसर मोयल रे गीत में आवे, चवतां खुरी धेन घर चाली, टूक टूक ऊपर पग टेक। तो ई धरती माथे एड़ा महान सूरमा आया, भले पाबूजी राठौड़ हुवे, भले बिग्गो जी जाट हुवे, भले शेखराज जी हुवे, भले सायर जी जाट हुवे, भले घणा जुझार होया। एक एक जुझार रे माथे आपां एक एक घंटो ही अगर बात करां तो पूरी नहीं हुवे। तो मैं विजय जी नैण जेड़े सूरमे ने सात सलाम करूं कि उणां गायां री रक्षा आपरा प्राण समर्पित कर अमरत्व प्राप्त कियो और लोक पूज्य बणिया। लोक इतो गेलो नहीं है जो हरेक ने पूजे। लोक इतो गेलसपो ही नहीं है जो हरेक री पाषाण पुतलियां स्थापित कर दे, नहीं। लोक कृतज्ञ है केरे प्रति? उणां रे प्रति जको उणां रे वास्ते ही जिया और उणां रे वास्ते ही मरिया। जिका लोक ललक री भावना ने समझ और आपरा प्राण समर्पित किया, लोग उणां री पाषाण पुतलियां थाप उणां ने आपरा श्रद्धेय मानिया, आपरा पूजनीय मानिया। आज भी केलनसर में विजय जी नैण रो स्थान है। उठे नैण समुदाय री नहीं, अपितु दूसरी जातियां री भी, दूसरे समुदाय री भी अगाध आस्था है। क्यों? कि वो गोरक्षार्थ जूझिया, और जका लोग गोरक्षार्थ जूझिया, वो एक जाति रा देवता नहीं हुवे, एक समुदाय रा देवता नहीं हुवे, वो पूरी उण कम्युनिटी रा देवता हुवे, जका गाय ने पूज्य माने, जका गाय ने श्रद्धेय माने। तो अगर गाय ने कोई जाति, समुदाय, धर्म अगर श्रद्धेय माने, तो उण लोक देवताओं ने भी श्रद्धेय मानेला कि जका उणां रे वास्ते ही जिया, उणां रे वास्ते ही मरिया। तो एड़े जूझारां रो इतिहास सार्वजनीन होणो चाहिए, सब लोगों तक पोगणो चाहिए और आपां ने यां रे प्रति हमेशा, हमेशा कृतज्ञ रहणो चाहिए कि ए लोग आपां रे वास्ते, साधारण जनता रे वास्ते रणांगण में रीठ वजाए वीर गति प्राप्त करी। मैं उणां रे चरणां में सादर नमन करूं और म्हारा मित्र हेमाराम जी बिश्नोई रो आभार व्यक्त करूं कि उणां मने आत्मीयता रे साथ जानकारी दी। और अंत में मैं विजय जी ने पुराणो दूहो समर्पित करूं कि जका सींह न बाजो ठाकरां, दीन गुजारो दीह, हथल पाड़े हथियां वे भड़ बाजे सींह। के विजय जी जूझार चढ़ते वक्त गाम रे धणियां ने आ ई कही वेला कि थे कूड़ा सींग मत बाजो, थे थारा दिन तोड़ो, गुजारो दी, बापड़ा बण परार थे थारा दिन गुजारता रहो। क्यों? सिंह वे हुवे जको आपरी हथल रे प्रहार हूँ हाथी ने परास्त कर दे, हाथी ने पटक दे, बे भड़ बाजे सिंह। तो इण वास्ते सिंह न बाजो ठाकर, दिन गुजारो दीह, हथल पाड़े हाथियां, वे भड़ बाजे सिंह। कि सिंह तो वही बाजे जको हथल रे प्रहार सूं हाथी ने टिल्लो दे और पटकण री क्षमता राखे, वही सिंह बाजे। थे तो थारा दिन तोड़ो। और जका गायां रे वास्ते वीरगति प्राप्त करी, वे सदैव अमर रेवेला। मैं उण महान नर पुंगवां रे चरणां में सादर प्रणाम करूं। आप म्हारी बात ने स्नेह रे साथे सुणो, आपरे स्नेह ने भी वंदन करूं।